पटौनी के दलालों को, पटौनी के दलालों को, पटौनी के दलालों को। ये प्लांट नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए। ये प्लांट नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए। भुइयां म बंजर हो चुके हे। यहाँ बैठे मैं अधिकारी, कलेक्टर, पर्यावरण विभाग से निवेदन करहां कि ओ मन ह आवा रायखंडा में और जेन भुइयां हे यहाँ के कोयला, जेन ह दूषित हे पानी, वो हमर खेतिहर भुइयां जावत हे, ओला बंजर करत हे। मैं निवेदन करत हूँ, 2 दिन रायखंडा में रुक के देखय और खेत के नमूना जोहार छत्तीसगढ़। रोजगार सब छिनावत हे। लोकल आदमी ला 8 घंटा में 8 से 10 हजार पेमेंट देवत हे और बाहिर राज्य ले आहे, 15,000 के ऊपर से पेमेंट हे। ये एक वेतन एक समान नहीं देवत हे। आप जान सकत हो अडानी के का दुर्व्यवहार हे। लास्ट बात मैं कहना चाहत हूँ, अगर रोजगार हा दूसर राज्य के लोगन मन बर हे, तो हमला अडानी प्लांट के जरूरत नहीं हे। अरे अडानी वापस जाओ, अरे अडानी वापस जाओ, अरे अडानी वापस जाओ। प्लांट के विस्तार में रोक नहीं लगही, तो ये मंच से कहना चाहत हूँ, जोहार छत्तीसगढ़ पार्टी पूरा प्रदेश स्तर में जन आंदोलन करही, एकर जिम्मेदार शासन प्रशासन कलेक्टर हे। जन सुनवाई रखे गए हे। एकर विरोध में 12 आना स्वर हे। अब आगे देखना ये हे कि प्रशासन के पलड़ा काकर कोती झुकथे, आम जनमानस कती कि अडानी पावर प्लांट कती। समर्थन में घलो बहुत झन हे अउ बताया जात हे कि जौन तरह ले एक प्लान के तहत करे गए हे, वो काफी डर भय की स्थिति घलो बनाए गए हवय क्षेत्र में। गुंडई चलत हे, लेकिन मैं आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला बताना चाहत हूँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के से बड़े गुंडा नहीं हो सका। हमन गुंडा अन, गुंडाधुर के औलाद अन, स्वतंत्रता संग्राम सेनानी। अउ जेन मन गुंडई करे के कोशिश करही, ओला गुंडई से जवाब दिए जाही। जेन मन राजनीति करही, तेला राजनीति से जवाब दिए जाही। अउ हमन लोकतांत्रिक ढंग से अपन बात ला रखे हन। अउ ये हमर बात ला हमर आम जनमानस के, आसपास के गांव वाले मन के, युवा बेरोजगार मन के, महतारी बहिनी मन के, किसान भाई बहिनी मन के बात ला प्रशासन अनसुना करही, तो लोकतांत्रिक ढंग से एक बड़े आंदोलन खड़ा करबो। हमन उद्योग के विरोध में नहीं हन, हमन प्रदूषण मुक्त उद्योग चाहिए, रोजगार युक्त उद्योग चाहिए। हमर लोग लइका मन ला धुर्रा धुंगिया खाए बर पैदा नहीं करे हमर छत्तीसगढ़ महतारी ह। ओमन ह मलई खाही, पैसा खाही, अउ हमर लइका मन कैंसर में, टीबी में, फेफड़ा के रोग में मरही, ये बर्दाश्त नहीं है। अउ वैसे भी छत्तीसगढ़ प्रदेश बिजली के मामला में सरप्लस स्टेट है, तो का एक व्यक्ति ला, एक व्यापारी ला लाभ पहुंचाए बर ये ढंग के काम करे जाथे? का छत्तीसगढ़ ह पूरा देश भर में चारागाह के रूप में देखे जाथे? यही अडानी पावर प्लांट कोयला कोड़े बर परसा कोल ब्लॉक ला, हरिहरपुर ला, सरलग उहाँ के जंगल मन ला नाश करत हे, काटे जात हे। अउ पर्यावरण के नाम से देश के सम्माननीय प्रधानमंत्री एक ठन अपन महतारी के नाम में रुख लगा करके विज्ञापन करत हे। जंगल प्राकृतिक रूप से हे, तेला नाश करत हे, एकर पुरजोर विरोध करे जात हे। जंगल रही तो जल रही, ऑक्सीजन रही, तब हमन जी पाबो। एकर सेती मैं कहना चाहत हूँ, ये प्रदूषण मुक्त उद्योग होना चाहिए, प्रदूषण खत्म हो, रोजगार लइका मन ला मिले, ओमन ला सुरक्षा के उपकरण दिए जाए, तब जा करके उद्योग खुलना चाहिए, अन्यथा ये उद्योग ला बंद कर देना ही ज्यादा बेहतर होही। मैं यहाँ के जनता ला बताना चाहत हूँ, विनम्रता से बताना चाहत हूँ, चूंकि मैं ये फील्ड के हूँ, ते पाए के मैं जानत हूँ कि कार्बन मोनोऑक्साइड आपके शरीर में ऑक्सीजन के प्रवाह ला खत्म करथे। अगर आप ला एकर प्रमाण देखना है तो आप एक काम करो, पेपर उठा के देखो, पेपर में ऐसे कई उदाहरण आते हैं। जाड़ के दिन में जब कोयला जला के आदमी हा बंद कमरा में सोथे तो बिहनिया ओकर लाश मिलथे। इही प्रयोग ये क्षेत्र के, ये छत्तीसगढ़ के भुइयां में होवत हे। आप ये मान के चलो, छत्तीसगढ़ ला नरक बनाए के ओर अग्रसित हे अडानी हा। तो मैं निवेदन करना चाहत हूँ, आपके कोख ला बंजर कर दिही, भुइयां तो बंजर होही, वो तो 100 परसेंट सही है। आने वाला अगर ये फैक्ट्री 25 से 30 साल अगर एकर लाइफ है, 40 साल अगर एकर लाइफ है, तो मैं दावा करत हूँ कि 20 साल बाद ये क्षेत्र से 25-30 किलोमीटर के दायरा में जेन हमर बहिनी मन हे, ओकर मन के कोख भी बांझ हो जाही। आज यहाँ के पंच, सरपंच, जेन आम जनता हे, कहाँ-कहाँ ले आए हे, जेन मन पैसा लेके आके समर्थन करत हे, वो मन ला ये चीज के भान नहीं है कि वो 200-500 दारू के चक्कर में अपन आने वाला पीढ़ी के जिंदगी बर्बाद करत हे, अपन धान पान ला बर्बाद करत हे, अपन पर्यावरण ला बर्बाद करत हे, अउ तो अउ ये प्रदेश अउ ये देश के साथ गद्दारी अउ दोगलई करत हे। हमर देश के शहीद मन, चाहे वो शहीद वीर नारायण सिंह हो, गुंडाधुर हो, भगत सिंह हो, सुभाष चंद्र बोस हो, ये मन ये देश ला स्वर्ग बनाए बर अपन जीव ला दे रहिस हे, लेकिन आज तुम दो-दो पैसा में बिक के, दलाली करके, कल हमर आगू में एक प्रमाण आए रहिस हे कि चंद मुखिया मन, जेन यहाँ के मुखिया बने, जेन जनप्रतिनिधि मन हे, तेन मन रायपुर कलेक्टर जाके बकायदा मांग पत्र दे हे कि हमला ये फैक्ट्री के विस्तार चाहिए। अरे, ये विस्तार से आम जनता ला का फायदा है? पूरा पूरा नुकसान ही है। तब मैं पूछना चाहत हूँ बड़े प्रश्न कि का अइसनहा जनप्रतिनिधि ला हमन ला बर्दाश्त करना चाहिए कि नहीं? ये प्रश्न मैं आपके चैनल के माध्यम से ये क्षेत्र के जनता के बीच में छोड़ के जाना चाहूँगा। देखो, विरोध तो बहुत जोरदार होए, लगभग विरोध के स्वर 70-80 परसेंट रहिस हे, लेकिन आज तक एक भी ऐसे उदाहरण नहीं है जन सुनवाई होए के बाद जेन उद्योग खुलत हे या एक्सटेंशन होवत हे, ओला रद्द किए जाए, ऐसे आज तक एक भी उदाहरण नहीं है। तो मोला नहीं लगा, ये सिर्फ खानापूर्ति के काम है, औपचारिकता है, खानापूर्ति के काम है, ये सब प्रशासन शासन के मिलीभगत के काम है, ऐसे मोला प्रतीत होथे। लेकिन अगर यहाँ के जनता दृढ़ संकल्पित हो जाही, तो ये मान के चलो कि ये फैक्ट्री ला उखाड़ फेंके में छत्तीसगढ़िया मन कामयाब होही।